आइए देखने में मजा आएगा। बड़े देखो ना ई मामा तार भेजला राखी गिफ्ट हो का बा एमे देखो तो तने तो मोबाइल हो सैमसंग वाला बाबू तो किनले बने बाबू के लिए बड़ा करे जा कोइलो नौकरी पारी हो देखा है तारा मिला था कब वो तो बेटा किनले बा हमार बेटा पापा किन ले बनी मामा निकल किन ले उनके भाई लेखन भेजले हमार बेटा किनले बा सब झूठ बोलता री कि भैया किनले बने लइकन से का झूठ बोले के बा का हम झूठ बोलो तने 5 गो बहिन में बड़ बनिए से आइलो हमरा के बेटा हमार किनले बा झूठ कर बोल के बा तो दाम देखो ना 22,000 रुपया के हो 22,000 कौन झीट बा 22,000 तो 22 को झिटिया बा 22 छिटका बा तो दोसर का केकरा खातिर अरे बेटा खा दी हमर भाई के बड़ाई बर्दाश्त नहीं के होत बर्दाश्त काहे ना हो ऑर्डिनरी बा मास्टर बा भाई आ एगो बनारस में रहेला ऑर्डिनरी के बहिन ना हई हम मुंह बड़ाई ना आवेला करे भेजले बड़ा राहुल भाई को कुछू और भाई जब करे करे त काने सुन को लेकिन हम तो 34 बरिस ले नहीं देखत कि कुछ कइले बड़ो हमरा मीठा मीठा बोल के बोल बड़ाई ना करे वाला है बड़का भेज दिला न फोन तो उड़ो तारी के हमर भाई दे दो बेटा किन ले बा हमार